اللهم صل على محمد وآل محمد وعجل فرجهم. الحمد لله الذي جعلنا من المتمسكين بولاية أمير المؤمنين علي بن أبي طالب صلوات الله وسلام الله عليهم अजमाइन। तमाम मोमिनात तमाम आलम इस्लाम की तरफ से बिलखुसूस मवालियान अमीरुल मोमिनीन अलैहिस्सलाम की तरफ से और वो मोमिनात कि जिन्होंने हमें नजफ़ी करबलाई चैनल पर मैसेजेस किए और हमारे व्हाट्सएप पे कॉल्स करी, सब की तरफ से शब विलादत मौलूद काबा मौलाए कायनात अमीरुल मोमिनीन अली बिन अबी तालिब अलैहिस्सलाम तमाम मोमिनात की तरफ से ज़ियारत अमीनुल्लाह पढ़ता हूँ क़ुर्बतन इलल्लाह, और सबकी आरज़ू हजतों ख्वाहिशात के पूरा होने के लिए दुआगो हूँ। अल्लाह ताला परवरदिगार आलम अमीरुल मोमिनीन अलैहिस्सलाम के इस बाबरकत विलादत आमद के सदक़े में सबकी आरज़ू हजतों ख्वाहिशात को मंसूर मकबूल फरमाए, आमीन या रब्बल आलमीन। अल्लाहुम्मा सल्लि अला मुहम्मद व आलि मुहम्मद। बिस्मिल्लाहिर रहमानिर रहीम। अस्सलामु अलैका या अमीनुल्लाह फ़ी अर्ज़ि व हुज्जतु अला इबादिही। अस्सलामु अलैका या अमीरुल मोमिनीन। अशहदु अन्नका जहादत फ़िल हक़्क़ि जिहादे व अमिलता बिकिताबे वत्तबअत सुन्नन नबी सल्लल्लाहु अलैहि व आलिहि हत्ता दअका इला जिवारि फ़क़बज़का इलैहि बिइख्तियारि व अल्ज़म अदाकल हुज्जत मा लक मिनल हुज्जतिल बालिगति अला जमीइ ख़ल्क़ि। अल्लाहुम्मा फ़जअल नफ़्सी मुतमइन्नतन बिक़दरिक राज़ियतन बिक़ज़ाइक मूलअतन बिज़िक्रिक व दुआइक मुहिब्बतन लिसफ़त औलियाइक महबूबतन फ़ी अर्ज़िक व समाइक साबिरतन अला नुज़ूल बलाइक शाकिरतन लिफ़वाज़िल निअमाइक ज़ाकिरतन लिसवाबिक़ आलाइक मुश्ताक़तन इला फ़रहति लिक़ाइक मुतज़व्विदतन अत-तक़वा लियौमि जज़ाइक मुस्तन्नतन बिसुनन औलियाइक मुफ़ारिक़तन लिअख़लाक़ि आदाइक मशगूलतन अन दुनिया बिहम्दिक व सनाइक। अल्लाहुम्मा इन्न क़ुलूबल मुख़बितीन इलैका वालिहतुन व सुबुलर राग़िबीन इलैका शारिअतुन व आलामल क़ासिदीन इलैका वाज़िहतुन व अफ़इदतल आरिफ़ीन मिनका फ़ाज़िअतुन व अस्वातद दाईन इलैका साइदतुन व अबवाबल इजाबति लहुम मुफ़त्तहतुन व दअवत मन नाजाका मुस्तजाबतुन व तौबत मन अनाब इलैका मक़बूलतुन व अबरत मन बका मिन ख़ौफ़िका मरहूमतुन वलिगासा लिमन इस्तगास बिका मौजूदतुन वलिआनत लिमन इस्तआन बिका मबज़ूलतुन व इदातिका लिइबादिका मुंजज़तुन व ज़लल मन इस्तक़ालका मुक़ालतुन व आमालुल आमिलीन लदैका महफ़ूज़तुन व अर्ज़ाक़ुका इलल ख़लाइक़ मिन लदुनका नाज़िलतुन व अवाइदुल मज़ीद मुतवातिरतुन व मवाइदुल मुस्ततइमीन मुअद्दतुन व मनाहिल अज़्ज़िमाए मुतरअतुन। अल्लाहुम्मा फ़स्तजिब दुआई वक़्बल सनाई वज्मा बैनी व बैन औलियाई बिहक़्क़ि मुहम्मद व अली व फ़ातिमता वल हसन वल हुसैन अलैहिमुस्सलातु वस्सलाम इन्नका वलिय्यु निअमाय व मुंतमनाय व गायतु रजाई फ़ी मुनक़लबी व मस्वाया अंता इलाही व सय्यदी व मौलाया इग़फ़िर लिऔलियाइना व कुफ़्फ़ अन्ना अअदाअना वशग़ल मन अज़ाना वअज़हिर कलिमतल हक़्क़ वजअलहुल उलिया वदहिज़ कलिमतल बातिल वजअलना सुफ़ला इन्नका अला कुल्लि शैइन क़दीर। अल्लाहुम्मा सल्लि अला मुहम्मद व आलि मुहम्मद। अल्लाहुम्मा इन्न क़ुलूबल मुख़बितीन इलैका वालिहतुन व सुबुलर राग़िबीन इलैका शारिअतुन व अलामल क़ासिदीन इलैका वाज़िहतुन व अफ़इदतल आरिफ़ीन मिनका फ़ाज़िअतुन व अस्वातद दाईन इलैका साइदतुन व अबवाबल इजाबति लहुम मुफ़त्तहतुन व दअवत मन नाजाका मुस्तजाबतुन व तौबत मन अनाब इलैका मक़बूलतुन व अबरत मन बका मिन ख़ौफ़िका मरहूमतुन व लिगासा लिमन इस्तगासा बिका मौजूदतुन व लिआनत लिमन इस्तआन बिका मबज़ूलतुन व इदातिका लिइबादिका मुंजज़तुन व ज़लल मन इस्तक़ालका मुक़ालतुन व अमालुल आमिलीन लदैका महफ़ूज़तुन व अर्ज़ाक़ुका इलल ख़लाइक़ मिन लदुनका नाज़िलतुन व अवाइदुल मज़ीद मुतवातिरतुन व मवाइदुल मुस्ततइमीन मुअद्दतुन व मनाइल अज़्ज़िमाए मुतरअतुन। अल्लाहुम्मा फ़स्तजिब दुआई वक़्बल सनाई वज्मा बैनी व बैन औलियाई बिहक़्क़ि मुहम्मद व अली व फ़ातिमत वल हसन वल हुसैन अलैहिमुस्सलातु वस्सलाम इन्नका वलिय्यु निअमाय व मुंतमनाय व गायतु रजाई फ़ी मुनक़लबी व मस्वाया अंता इलाही व सय्यदी व मौलाया इग़फ़िर लिऔलियाइना व कुफ़्फ़ अन्ना अअदाअना
واشغل من أذانا وأظهر كلمة الحق واجعل العليا وادحض كلمة الباطل واجعل السفلى إنك على كل شيء قدير برحمتك يا أرحم الراحمين. اللهم صل على محمد وآل محمد. شب ولادت مولا کائنات امیر المومنین علی بن ابی طالب علیہ الصلوۃ والسلام. یہ زیارہ خاصہ خصوصاً زیارت امین اللہ تمام مومن مومنات تمام موالین امیر المومنین علیہ السلام کی نیابت میں پڑھی. اور پروردگار عالم سب مومن مومنات کو جنہوں نے ہمیں میسیجز کے کالز کری ہمیں دعا کے لیے کہا زیارت کے لیے کہا اس شب کے صدقے میں اللہ تعالیٰ اس ثواب کا ثواب اس زیارت کا ثواب اور اس 2 رکعت نماز کا ثواب جو ہم پڑھیں گے اللہ تعالیٰ ان تمام مومن مومنات کو عطا فرمائے. سب کی عرضوں کو حاجتوں کو خواہشات کو پورا فرمائے. اور جن کی جھولیاں خالی اللہ تعالیٰ مولا کائنات کے صدقے میں ان کی جھولیوں کو آباد و شاد فرمائے. اور وہ مومن مومنات جو اپنے بچیوں کے مستقبل کے لیے ازدواج کے لیے مشکلات کی پریشانی میں کسی بھی حالت میں مبتلا ہیں خدا ان کی مشکلات پریشانی کو دور فرمائے. اور ان کی بیٹی بچوں کا خدا اچھا نصیب کرے. انہیں بہترین شریک حیات شریک سفر عطا کرے آل محمد علیہ الصلوۃ والسلام صدقے میں. اور تمام تڑپتے دلوں کو تڑپتی آنکھوں کو مولا کائنات کی زیارہ نصیب فرمائے. آمین یا رب العالمین. اللہم عجل ولیک الفرج. اللہم عجل ولیک الفرج.